गुड मॉर्निंग दोस्तों। नमस्ते, प्रणाम। तो कैसन बानी रहो सबे। आशा करते नहीं कि कहीं भी हो खबलो, स्वस्थ हो खबलो, मस्त हो खबलो, अपना काम में व्यस्त हो खबलो। तो सुबह का टाइम बटे, हमार सब काम हो गइल बटे। झाड़ू पोछा बर्तन धोवल मलल सब कुछ हो गइल बटे। सब भांटवास के दतवन पूरा। अब आइल बानी हम देखिए तो लगे चूल बा दातुन तुरे खातिर। आ चूल के देख लगे लो दतवन बा दातुन सब यही जी मिल जाई, हमरा घर ही में मिल जाई। तो जस्ट चूल्ही के पास ही दतवन चलते बाटे। देखी लो दतवन ई तुरे सब आ भटवा सा पूरा भाट हवे। दतवन कहीं खोजे नहीं के जाए के भाट सब के दतवन दतवने कइल दतवन जाला, बाटे घर बहुत में अच्छा हटे। पूरा दतवन देखी लगे। दांत में कोनो रोग ना होला, पायरिया ना होला। तो चलते दतवन तुरे तरवा सब लास्ट तो तक आइल बना बानी रही दतवन लोग तुरे वीडियो रउआ में। सभी देखी। ई हमार हटे देवाल हमार ढह गइल। ए जे हमनी के माई बेटी खड़ा रहने जा, तो शुक्र मनाई कि हमनी के देही पर ना ढहल, बट भटवासी में ढहल। तो आइल बानी दातुन तुरे खातिर। तो दातुन देखा तनी जे कौन दातुन तुरे वाला बाटे। तो ई वाला दतवन तुर लेतानी। देखी ई बढ़िया दतवन बाटे। तो ई दतवन तुरतानी। रउआ सभी हमारा वीडियो में लास्ट तक बना रहे ब्लॉगिंग। अगर थोड़ा भी हमार वीडियो अच्छा लगी तो रउआ सभी चैनल के सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करे लो। देखी लो हम आ गए दतवन तुर के लेके। अब दतवन करम, नहायम। तो आई लो रोलो जातनी दतवन कर नहाए। लो। अब हम चलते नहाया। आज बढ़िया चीज बनावे तब के तक ले बाटे रउआ रउआ सब लोग खातिर। लास्ट तक वीडियो में बना रहे रउआ लोग। लोग खाए खातिर जरूर आएब लो। अभी देखी लो कल पे हम आ रख गइल अपनी बनी अपना जूता कल पे नहाए खातिर। देखी जूता भेमले बानी। 2 जोड़ी जूता बाटे धोए लइकन के के। जूता हटे। तो लइका लोग के कहने कि जूता अब ह नहाए तो लगले धो धा ले, अभी ओकरे धो बाद से दे। ना नहाए। और देखी सारा काम हमार हो गइल सब बाटे। काम हो गइल बाटे। देखी लो सारा बर्तन उर्तन काम धो करके लेले हम बानी। रेडी बानी। अब नहा देखी लोगिन का हम काटतानी कटहर। कटहर काटतानी। अब सोचनी है जे पहले सोचनी है जे पहले काट लेतानी कटहर। काट के ओकरे बाद से ना नहाएम हम। तो छील के काट के रख लेतानी आ उबाले के बैठा देतानी। काहे से कि उबाल के आगे बार देम ना, तो उबाले के बैठा देम। आ जाके नहा लेब सर दे, नहा के चल आएम। तले हम काटतानी रउआ सभी देखी। एकरा के का बनाएम रउआ लोग कमेंट बॉक्स में बताई लो, कि हम ही बता दी। कटहर के झूरी बनावे के बाटे। ई कटहर के लेढ़ा किन के आइल बाटे। पापा जी किन के ले आइल बनी, बहुत महंगा बाटे। ए घड़ी कटहर के लेढ़ा बहुत महंगा बाटे। तो ई पता ना कितना में किन के ले आइल बनी, लेकिन हम सुननी कि बहुत महंगा बाटे, मतलब महंग बाटे। तो बनाए झूरी। रउआ सब आई लो, खाई लो। हम नहा के आ गए नी। देखी लो नहा कौन टाइम लागल है, ज़्यादा टाइम ना लागल है। हम नहा के आ गए नी। अब चलते नहीं चूल्ही के पास। देखी लो तब तक हमार बेटी सब उतार के रख देले रलसिया। देखी लोग उबला गइल बटे। अब निकालत तनी ओमे से। अब तैयारी करम झूरी बनावे के। मसाला पीस के सब रेडी करके हम रखले रहनी। अब खाली आके बनावे के बटे। बेसन ले आइल बनी घर में से, सब घर में से चाल उल के लेके आइल बनी बेसन। काहे से कि सामान एजे से ढो के लेके आवे के पड़ेला घर में से, ना तो एजे सब सामान लिया के
रखलू ठीक नहीं खे, काहे से कि बगल में झाड़ी बाटे, कोनो जानवरे लेके भाग जासन त केहू का करी। आ अकेले मान लीजिए आदमी छोड़ के घर में जाला कोनो सामान घटेला तो ले आवे खातिर, तो ऐसे अपना बना भा के ले आवेनी, ज़्यादा सामान ना ले आवेनी, अंगना में कमे लेके आवेनी बना भा के। इसमें नमक डाल देनी, मिर्चा मसाला सब कुछ डाल देले बानी, देखी लोगी। अब कटहर के झुरी बनी रवलो खातिर, बिना लहसुन प्याज के बनता। हमरी घरे लहसुन प्याज ना पड़ेला। रवा सबके तो मालूम बाटे कि हमरी घरे लहसुन प्याज केहू ना खाना, केहू खइबे ना करनी लो लहसुन प्याज, तो बिना लहसुन प्याज के हम बनावतनी। और ई मत वालो जाने में लो जे में लहसुन प्याज नहीं पड़त तो अच्छा ना लगी, बहुत अच्छा लगी। एक बार रोरा बिना लहसुन प्याज के हम जेंगा बनावतनी वंगा रवा सबे बना के एक बार खा के देखी लो, ट्राई करी लोगिन। लहसुन प्याज भुला जाए लो हमेशा हमेशा के लिए। इतना टेस्टी लगी ना, इतना टेस्टी लगी कि रवा सबे यकीन मानी, एक बार बना के देखी लो रवा लो, ये कितना टेस्टी बनता बिना लहसुन प्याज के। एमे तेल रखले बानी, तो होमे से तेल थोड़ा से ढारा तनी, काहे से कि लड्डू बाबू के भोग लगावे खातिर 2-4 गो झुरी निकाल ले तनी। आ हेमे बाटे तो ई पकवल तेल बा टिपकारी में, तो थोड़ा से तेल डालनी है लड्डू बाबू के 2-4 गो झुरी निकाल ले तनी। ओकरी बाद से ना ई टिपकारी में के तेल में ढार के और छानन, तो काहे से कि लड्डू बाबू के भोग लगावे के बाटे, तो गरम कल मने छानल तेल रहला पहले से रखले रहनी है, तो ओइमे से तो नहीं छानल जाई ना। तब लड्डू बाबू खातिर निकाला तनी, देखी वो तो तेल में अब निकाल लेनी। ओकर बाद से ना अब टिपकारी में के तेल ढारे, तब हमनी के छानल जा। नवमी के दिन के तेल रहल जाने लगी, हम ज़्यादा तेल डाल देनी तो ज़्यादा तेल बच गए। तो लास्ट तक हमारा वीडियो में बना रहे ब्लॉगिंग, फुल वॉच करे लो, तब रोलो के समझ में आई ये हम कौनी बनावतनी का करतनी। इसे स्किप करके मत देखे लो वीडियो के। हम टिकिया बनावत जातानी, डालत जातानी कटहर के झुरी। लकड़ी पे बनाए के बाटे तो तनी लेट हो जाता। देखी लो अंगना अंगना घाम आ गल बाटे, चूल्ही के लगा छिटफुट घाम लौकता ना हो दे। तो अच्छा ठीक बाटे बेटा, हाँ बोल। ठीक बा बन बाटे, हाँ बन बा। बारिश आवता का? हाँ तो हमारा भी कपड़ा बाटे अंगना उतारे के। हाँ आओ तनी हम। तो देखी लोगी ना, छान लेनी अपन झुरी। अभी देखी लो बारिश आवत आवे तो कपड़ा निकाले जाए के बाटे, उतारे जाए के बा अंगना से। तो हम वीडियो बना के रख ले रहनी है सवेरे के, तो हम रात में एडिट करतनी तो अपन वॉइस देतनी। में रात में तनी संचित मिलेला, तो रात में हम अपन एडिटिंग वगैरह कर लेनी। तो देखी लोगिन हम फिर छाना तनी, थोड़ा थोड़ा करके छान लेतनी। रवा सबके कैसन लागल कटहर के झुरी? अच्छा
अच्छा लागता कि खराब लागता कमेंट बॉक्स में ज़रूर बताए लो। रउआ लोग के कमेंट के इंतज़ार रही। हम तिलाई झोंक के बनाओ तनी, काहे से कि अगर सरसों पताई भइल बटे तो तिलाई ज़्यादा भइल बटे, मतलब सरसों के डंटिया डंठल, तो उहे झोंक के हम बनाओ तनी। देखी लो बन गई हमार झूरी। अब वीडियो के हम यहीं पर बंद करें, काहे से कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाए। तो ज़्यादा लंबा हो जाला तो रउआ सब वीडियो के ना देखे नी लो, स्किप करके देखे नी लो। तो हम ज़्यादा लंबा कैल नहीं चाहत। देख लो निकाल लेनी। ओ बगल बैठौले बनी कढ़ी, तो कढ़ी हम तसली में बैठौले बनी कि कढ़ाई में हम कब तक ले बनाए। एक बगल कढ़ी हो गई, एक बगल पकौड़ी हो गई, एक साथे हो गई सब काम। तो हम वीडियो बंद कर तनी अब यही जी, तब तक ले 2-4 गो बड़ी निकाल देतनी, लेकिन अब बंद कर तनी ज़्यादा बड़ा हो जाए।